हेलो जी, बहुत बहुत धन्यवाद। ई कहै छियै, हर रिश्तामे एक उसूल होना चाही। आदरणीय अरुण बाबू उपस्थित छथिन कि हर रिश्तामे एक उसूल होना चाही, लाभ हुए या हानि कबूल होना चाही। आ जिम्मेदारी से ही बात राखो हरदम, कि जिम्मेदारी से ही बात राखो हरदम, मंचों पर न ऊल जलूल होना चाहिए, मंचों पर न ऊल जलूल होना चाहिए। कि एक छोटा सा गजल हम राखी रहल छियै बस, कि गंगा के पावन धार ई थोड़े छै, गंगा के पावन धार ई थोड़े छै, देह पर गेलो छै प्यार ई थोड़े छै। कि गंगा के पावन धार ई थोड़े छिकै, देह पे गेलो छै प्यार ई थोड़े छिकै। आ पढ़ना छौ तऽ रामायण जकाँ पढ़, पढ़ना छौ तऽ रामायण जकाँ पढ़, जिंदगी कोनो अखबार ई थोड़े छै। आ कि शेर देखो, झूठे तो है नहीं बोलो हरदम यहाँ, झूठे तो है नहीं बोलो हरदम यहाँ, कोनो नेता दरबारी थोड़े छिकै, कि कोनो नेता दरबारी थोड़े छिकै। आ कि शेर देखो, की कहै छै, जेना तेना पसरो, जेना तेना पसरो मगर है याद रहे, कि जेना तेना पसरो मगर है याद रहे, दफ्तर छिकै घर द्वारी थोड़े छिकै, कि दफ्तर छिकै कि ककरो घर द्वार थोड़े छिकै। आ कि छी हरदम में बाते बात पे झगड़ा, छी हरदम में बाते बात पे झगड़ा, अच्छा घर के ई संस्कार थोड़े छिकै। कि छी हरदम बाते बात पे झगड़ा, झगड़ो लड़ो, ई अच्छा घर के संस्कार ई थोड़े छिकै। आ नहीं सुनते हरदम खोसरे है के करो, नहीं सुनते है हरदम खोसरे के करो, कि घर छिकै कोनो दीवार ई थोड़े छिकै, कि घर के ई कोनो दीवार थोड़े छिकै। आ कि कच्चा माटी के देते रूप की नया, कच्चा माटी के देते ई रूप की नया, हो सोलंकी कुम्हारी थोड़े छिकै, कि हो सोलंकी ई कुम्हारी थोड़े छिकै, गंगा के पावन धारी थोड़े छिकै, देह पे गेलो छै प्यार ई थोड़े छिकै। बहुत सुंदर, बहुत सुंदर। एक बार